रायपुर जिला तिल्दा ब्लॉक के मड़ही गांव म स्थापित होवइया गौरी गणेश इस्पात संयंत्र बर पर्यावरण मंडल कति ले जनसुनवाई के आयोजन रखे गए रहिस। ये दौरान जम के बवाल होगे। गुस्साए ग्रामीण मन एके स्वर म कंपनी खोले के जम के विरोध करिन अउ एनओसी रद्द करे के मांग करिन। बता दन के मड़ही म आयोजित ये जनसुनवाई म प्रभावित होवइया आसपास के दर्जनों गांव के लोगन शामिल होइन अउ कंपनी प्रबंधन के खिलाफ नाराबाजी करत हुए कोनो भी शर्त म कंपनी नइ खोले दिए बर विरोध प्रदर्शन करिन। ग्रामीण मन तीखा स्वर म कहिन के कंपनी ह गांव ले बहुत ही नजदीक हे, ये कारण आसपास के क्षेत्र म प्रदूषण फैलही, जेकर ले धूल डस्ट सीधा बस्ती म आही। अतका ही नइ, इलाका म कृषि कार्य घलो प्रभावित होही। सबले चौंकाए वाला बात तो ये हे के जेन स्थान म कंपनी खोलना हे, ओ ह शासकीय हाई स्कूल ले बिल्कुल सटे हुए हे। ग्रामीण मन कहिन के पइसा लेके बइठे जनप्रतिनिधि मन ल लइका मन के भविष्य के कोई चिंता नइ हे। जनसुनवाई के दौरान गुस्साए ग्रामीण मन ग्राम के जनप्रतिनिधि अउ अधिकारी मन ऊपर कंपनी प्रबंधन संग मिलीभगत अउ बिना सूचना के गुपचुप तरीका ले जनसुनवाई आयोजित करे के आरोप लगावत एनओसी रद्द करे के मांग करिन। ग्रामीण मन ये भी कहिन के एनओसी ल ग्राम सभा के अनुमोदन बिना ही दे दिए गए हे, जेकर जानकारी जनता मन ल नइ हे। ये कति विरोध ल उग्र होवत देख कार्यक्रम समाप्ति के घोषणा कर तमाम अधिकारी अउ जनप्रतिनिधि पंडाल ले निकल के रफू चक्कर होगे। निर्णय ले असंतुष्ट ग्रामीण मन पंडाल ले बाहिर निकल के नाराबाजी करत हुए उग्र विरोध प्रदर्शन करिन अउ गांव के पंच सरपंच ऊपर पइसा लेके एनओसी दिए के आरोप लगात हुए इस्तीफा दिए के मांग घलो करिन। जो भाठा हे, वहाँ प्लांट बैठाए के सोचत हे। हमर गांव के पंच सरपंच जितना भी नागरिक हे, जो बड़े बड़े सियान बने फिरत हे, आज ओमन पैसा खा के हमर गांव में एनओसी, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, अनापत्ति पत्र दे हवय। हमला ओकर विरोध करत हन हम ओकर, अउ यहाँ प्लांट नहीं बैठना चाहिए। अउ पंच सरपंच साथों साथ इस्तीफा देवय, जो पैसा खा के बैठे हे। कलेक्टर जो है यहाँ आए रहिसे जन सुनवाई में, आधा जन सुनवाई ला छोड़ के उल्लंघन करके कलेक्टर भाग गए हवय, वो पैसा ले हवय। और यहाँ पूरा गांव में एकर विरोध चलत हे, विरोध आगे तक चलही और आप सब ला एकर साथ देना है। बोलो छत्तीसगढ़ माता की, बोलो भारत माता की। मड़ही का सरपंच मुर्दाबाद, मड़ही का सरपंच मुर्दाबाद, पंच सरपंच इस्तीफा दे। पंच सरपंच मन आज पैसा लेके आज हमर गांव ला बेच खाथे, हमर गांव जमीन में नान के आगी बैठा रथे, हमर छोटे छोटे बाल बच्चा हवय, तेकर मन के मुड़ में आगी लगाथो, पढ़त मन कैसे ढंग के पढ़ही अउ कैसे ढंग के मन के हमर मन के जीवन यापन चलही। चल, गांव पंच सरपंच बतावा, ऐसे सरपंच अउ पंच के जरूरत हमला नहीं है, नहीं है, नहीं है, नहीं है। भारत माता की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय, हमारे मड़ही गांव की जय। सरपंच इस्तीफा दो। इस्तीफा दो, इस्तीफा दो। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।